स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप लोग के बता दी कि आप लोग खातिर ताज़ा खबर के वीडियो बनावे में बहुत ज़्यादा मेहनत लगेला, लेकिन आप लोग में से बहुत सारा लोग वीडियो के तो देख लेवला लेकिन वीडियो के लाइक ना करेला। ऐसे आप लोग एगो लाइक जरूर कर दी। पहिल का खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव, निरहुआ और आम्रपाली दुबे के ओर से, जिनकर आप सभी के बीच में बहुत ही शानदार और जबरदस्त एक्शन से भरपूर फिल्म आवे वाला बा। जौना फिल्म के नाम बा निरहुआ द लीडर। ए फिल्म के कई सारा फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के लीड रोल में आप सभी के दिनेश लाल यादव, निरहुआ, आम्रपाली दुबे, अंजना सिंह और संजय पांडे और भी बहुत सारा कलाकार नजर आई हैं। ई फिल्म के ओमेंस फिल्म एंड क्रिएशन के बैनर तले बनावल गईल बा और ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़ी मीना केसरी जी और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े वाई जितेंद्रा। आप लोग के बता दी कि ए फिल्म के भोजपुरिया दर्शक लोग काफ़ी ज़्यादा बेसब्री से इंतजार कर रहल बा और ई फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और ई फिल्म रिलीज ला एकदम तैयार बा। उम्मीद बा कि ई फिल्म के ट्रेलर आप सभी के लॉकडाउन के बाद देखे के मिली। आप लोग कमेंट में बताएं कि आप सभी के ई फर्स्ट लुक पोस्टर कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ए फिल्म के इंतजार कर रहल बा। दूसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला, कल्लू और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर आप लोग के बीच में नया लोकगीत कोरोनवा में चुम्मा लेता ईयरफोनवा फुल ऑडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के सुपरहिट खाटी गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर नया सैड सॉन्ग काल क के सेनुरवा ससुराल में चल जैबू फुल ऑडियो सॉन्ग समर सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके सुन सकतनी। चौथा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर बोलबम गाना महादेव का दीवाना फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के अब तक 25 मिलियन यानी 2.5 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर बोलबम गाना भतीजवा के माई जायका देवघर फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ये गाना के अब तक 10 मिलियन यानी 1 करोड़ से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता राकेश मिश्रा के ओर से, जिनकर गाना तेरी डोली फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। सातवां खबर निकल के आ रहल बा अंकुश राजा के ओर से, जिनकर गाना यरवा दुबराइल जाता फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग चाही तो जाके देख सकतनी। आठवां खबर निकल के आ रहल बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और प्रियंका सिंह के ओर से, जिनकर गाना खेसारी जल ढारेगा वतन के लिए फुल वीडियो सॉन्ग आदि शक्ति फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहल बा और ई गाना के अब तक 5 मिलियन यानी 50 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप लोग चाही तो जाके देख सकतनी। नौवा और आज के आखिरी खबर निकल के आ रहल बा भोजपुरी अभिनेता व गायक परवेश लाल यादव और चांदनी सिंह के ओर से, जिनकर गाना पुरवा उड़ावे अचरिया फुल वीडियो सॉन्ग के शूटिंग कंप्लीट हो चुकल बा, जौना के कुछ तस्वीर आप लोग स्क्रीन पर देख सकतनी और ई गाना के वीडियो के आप सभी के बीच में बहुत ही जल्द निरहुआ एंटरटेनमेंट के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कईल जाई,
जौना के आप लोग जाके देख सकें। आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप सभी के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप सभी के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा दी।